सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ रिकॉर्ड एगो खड़ा कर दिल बड़न फिर खेसारी लाल यादव। रउआ लोग के सुनेम तो 2 मिनट खातिर आश्चर्यचकित होई, काहे कि एक साल में एगो हीरो दू गो अवार्ड ले आवल एगो बहुत बड़ अपने आप में बात हो सकता है। जी हाँ, रउआ लोग के पता होगी चाहिए कि बीते दिन खेसारी लाल यादव के एक बार मुंबई में विवेक ओबराय के हाथ उनकर मिला रहे दादा साहब फाल्के पुरस्कार। जी हाँ, आ फिर 2 दिन पहले यूपी में लखनऊ में, जी हाँ, यूपी के लखनऊ में खेसारी लाल यादव के यूपी रत्न अवार्ड से सम्मानित कल हटे। जी हाँ, वो लोग जानता नहीं कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के सिक्का एकदम चल चुकल बटे। भोजपुरी के हर क्षेत्र में खेसारी लाल यादव के लोकप्रियता बहुत ज़्यादा बढ़त चल जा रहा बटे। जी हाँ, लगातार फिल्म सुपर डुपर हिट झाड़ देम झारखंड से लेके शुरू भइल उनकर सफर आज हर जगह उनकरा के आसमान में पहुंचा के रख दिल बा। जी हाँ, खेसारी लाल यादव एगो गरीब परिवार से बिलोंग करे वाला लड़का आज हर क्षेत्र में भोजपुरी के कामयाबी चारों तरफ उनकर गाथा गावल जा रहा बटे। जी हाँ, लोग इहो पता होगी चाहिए कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल कितना संघर्ष करके आज फिल्मी दुनिया में अपन एगो जलवा कायम कैले बना। लगातार सुपर डुपर हिट फिल्म, अभी भी बहुत सारा फिल्म सुपर डुपर हिट उनकर गइल बटे। अभी रुआ लोग देखले रहनी मेहंदी लगा के रखना, अब एक बाद बहुत सारा फिल्म आवत, जिला चंपारण, मैं सेहरा बांध के आऊँगा और दुल्हन गंगा पार के, तमाम बहुत सारे फिल्म उनकर लाइन में पड़ल बटे। लेकिन खेसारी लाल यादव काम के प्रति बिल्कुल वफादार बरन। एकरे वजह बटे कि आज एक साथे दू गो अवार्ड एक महीना के अंदर में मिलल अपने आप में काबिल तारीफ बा और अपने आप में एगो रिकॉर्ड खड़ा कइल बटे। जी हाँ, भोजपुरी के तमाम खबर वालों के बीच ऐसे ही लियावत रमसन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी, अगर अभी तक नहीं कइले तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब करी और भोजपुरी के सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबावल मत भूलें। धन्यवाद।